त कॉलेज के होली में अतना ज्यादा मजा करे ला मिलही, तो मैं कभू सोचे भी नहीं रहे हूँ। मोर दोस्त अउ मोर बीच में अतना गंदा सीन हो जाही, तो मैं सोचे भी नहीं रहे हूँ। तो चलो वीडियो ला शुरू से बतात हूँ। मैं अउ मोर दो मित्र के साथ निकल जाथन हमन बेमेतरा। बेमेतरा पहुँचे के बाद मैं आ जाथूँ बिजली बिल पटाए बर। मैं सोचे भी नहीं रहे हूँ अतना ज्यादा भीड़ अउ लाइन देखे ला मिलही करके। फिर मैं भी पीछे पीछे लाइन में लग जाता हूँ। फिर कुछ देर लंबा लाइन लगाए के बाद मोर बिजली बिल भी पट जाथे, जेला देख के मोला बहुत ही अच्छा लगथे। फिर बिजली बिल पटाए के बाद मैं अउ मोर दोस्त यहाँ निकल जाथन। फिर हमन आ जाथन पीजी कॉलेज। अउ संगवारी हो, हमर कॉलेज में रखे होली मिलन के समारोह अउ डीजे सेटअप भी लग के तैयार हो जा रहिथे। साथ ही साथ धीरे धीरे स्टूडेंट मन भी आए ला धर लेथे। फिर कुछ देर के बाद होली मिलन के समारोह स्टार्ट भी हो जाथे। फिर थोड़ा देर के बाद क्या ही माहौल अउ क्राउड देखे ला मिलथे यार, जेला देखे के बाद मन एकदम गदगद हो जाथे। तहाने मोर कॉलेज फ्रेंड मन भी मिल जाथे मोला। फिर मोर दोस्त मन क्या ही माहौल बनाथे यार, जेला देख के मोर मन भी कूदे के मन हो जाथे। फिर मोर कुछ पुराना दोस्त मन भी मिल जाथे, जेकर से मिले बहुत दिन हो गे रिहिस हवय। फिर यार डांस करत करत मोर दोस्त मोर कपड़ा ला भी फाड़ देथे, जेकर बदला मैं ओखर कपड़ा ला फाड़ के ले लेथंव। फिर एकर करके हमन सब झन के कपड़ा ला फाड़े के स्टार्ट कर देथन। अउ संगवारी हो, मोर दोस्त मन मोर हालत कुछ ऐसे कर दे रहिथे। अउ संगवारी हो, लड़की अउ लड़का मन के अलग-अलग डांस करे बर बना दिए जा रहिथे। अउ आप मन पीजी कॉलेज होली खेले बर कोन-कोन आए रहे हो, कमेंट करके जरूर बताहा। अउ शेयर कर दो अपन पीजी कॉलेज के दोस्त मन ला। फिर होली खेले के बाद हमन आ जाथन कपड़ा ले बर, काबर कि हमन फटे कपड़ा में घर भी नहीं जा सकते।